मैं अपन लइका के बाप बनना चाहत हंव, ओकर हर ख्वाहिश पूरा करना चाहत हंव। अब ओह फराक ले बर कहिस, ओकर बर जींस टॉप लेना चाहत हंव। अउ जब ओह बड़े बाढ़ही, त ओकर रंग-रंग के कपड़ा, रंग-रंग के लुगरा अउ हर ख्वाहिश पूरा करना चाहत हंव। पहिली लेकिन मोर शादिये नइ होए हे। मैं डौकी खोजे जाहां, त मोर बीड़ी, माखुर, गांजा अउ दारू सब ल छोड़े बर लागही। त एला कइसे मैं ह, एकर बिना कइसे जी पाहूं मैं ह? मैं ये सब चीज ल छोड़ना चाहत हंव। मोर शादी नइ होए, तभो शादी करना चाहत हंव। तहाँ ले लोग लइका मन बड़े-बड़े हो जही, त ककरो संग सेटिंग होके भाग जही, त अलग बात ए। जब सेटिंग होके ककरो संग, टूरा संग नइ भागही, त धूमधाम से शादी करना चाहत हंव। ओकर शादी म बारात के दिन फुल पी के ना समधिन मन ल पटाना चाहत हंव। सब झिन ल पटा के डबल शादी करना चाहत हंव। तहाँ मोर बेटी ह हंसी खुशी रही अउ परेशान नइ करे ओकर सास ससुर मन बढ़िया। अउ हर वक्त म, हर घड़ी म, हर साल रोटी अमराए जाना चाहत हंव। अउ कुकुर माकर कस जिंदगी ल अइसने बिताना चाहत हंव। कइसे रे भाई? अउ मैं का करना चाहत हंव, ओकर कुछ मालूम नइ हे मोला। लेकिन ये सब मोर सपना ह कइसे साकार होही? मोला डौकिये झांट नइ देवय कोई, त कइसे करे मैं? कइसे रे भाई?